देख के खुनते ओती ला। वाह बेटा, मोरे ऊपर में हपचात हच अउ मोरे गलती निकालत हच। तोरे सही आदमी होना चाही। अरे होता। कस रे डेमचुल, भड़वा नी तो खेत ला ओती खुंदे बर भेजे रहे त का करके आए हस रे? सब बनिहार ला भड़वा नी तो भगवार के आ गे। का हो गे अम्मा, का बकवात हस ओ? भड़वा नी तो तोला खेत भेजे रहे बनिहार लेके, त बनिहार मन ला कहाँ भेज दे हस रे? अरे सब बनिहार भात खाए बर गए हे वो, भुखाए रही त मैं का करों? रोगहा तैं खाए पिए बर ओमन ला छुट्टी देबे रे, बनिहार लेगे धन त ओमन ला घुमाए लेगे रहे खेत म। त ओमा मैं का करहां अम्मा, अभी खा के जाही तहां सब कुछ जाबो वो। वो सब ला मैं नइ जानव, आज खेत ह नइ खुंदाही ना, त भड़वा नी तो तोला घर म घुसरन नइ देवं। चुपचाप आज खेत ला खुंदवाई के आबे। हाँ वो खेत ला खुंदवाई के आहां आज। अम्मा, वो फुलचुक्की कहाँ हे वो? ओला खोजत हंव, निपोर मिलते नइ हे। वो तो तोरे संग म गइसे का रे? हाँ, वो मोरे संग म गइसे, लेकिन काकी मन घर रुक गे रहिस ओ हा। त मैं तोरे संग म आए होही कहिके तोला पूछत हंव, तैं का जानत हस फुलचुक्की कहाँ गए हे तेला? अरे भड़वा नी तो हो, तुमन डौकी डौका खेत गए रहा, धन घूमे गए रहा रे। एक पैसा के समझ नइ हे तुमन ला, मिसरावत हवा। पाए हा ना दाई के कमाई ला, त इतरा लेवा भड़वा नी तो हो। नहीं ओ फुलचुक्की कहाँ गए हे तेला मैं नइ जानत हंव सही म। त तोर संग म गए हे त तैं नइ जानबे त कोन जानही, मैं जाना? जा भड़वा नी तो तोर डौकी दूनो आज खुंदहा, बनिहार उनिहार झन लेग। का? अरे अकेला खुंदहा त तो मैं मर जाहां अम्मा। एक तो जांगर चोट्टी डौकी पाए हंव वो, कभू भी काम आही त एती ओती टरक देथे निपोर। तोला समझे नइ आय वो कि मैं का करंव, अइसना डौकी के बीच म पर गे हंव निपोर। तोला कहे रहे भड़वा नी तो कि शादी मत कर रे ओला, त नाही वइसला करहां, वइसला करहां कहिके करे हस। अब मर, मैं का करंव? निपोरे फुलचुक्की के वजह से रात दिन मैं गारी खात रहिथंव वो। आज ना एला पाहां त धर के सैंतिहां तभे एला समझ म आही। तोर भाषण ला छोड़ रे रोगहा नी तो, जा ओती बनिहार ला लेके खेत ला खुंदवा। धान एती गलत पड़े रोगहा, तोला एक दाना समझदारी नइ हे। कइसे जी, कहाँ चल दे रहा तुमन ह? मैं खेत म कत्ता बेर के तुमन ला देखत रहे। कइसे भोकवा के देखत हवा जी? कहाँ चल दे रहा? मैं खेत म कत्ता बेर के जाके देखत रहे तुमन ला। वाह रे कुटही डौकी, तोला झूठो बोले म शरम नइ आय रे। थोकन देख ताक के झूठ बोले कर रे। मैं का झूठ बोलत हवं जी? तुमन तो खेत म नइ पहुंचे रहा। मैं जाके देखथंव खेत म त ना बनिहार रिहिस ना तुमन रहे हा। वाह रे कुटही डौकी, बेरा कुबेरा तैं खेत जाबे त बनिहार मन तोर बर रुके रही। त तुमन तो अगुवा के चल दे रहा जी, त बनिहार ला कइसे भगवार डारा? अरे नकटी नकटा हो, तुमन ला शरम नइ आय थोरको का रे? रात दिन के तुंहर पंचायती रे भड़वी भड़वा हो, कइसना कुटही कुटहा बहू बेटा ला पा गे हंव, मोर ना जीना हलकान हो गे हे। ए अम्मा, मैं कुटहा नो हंव, वो तोर बहुए हे कुटही, निपोर देख ना कती कती चल देथे। वाह रे किसबा नी तो दांत निपोरत हवच, एत्तो मत थोरको तो शरम कर रे। अच्छा बनिस गारी खाइस त, मोला गारी खवात रहिसे। वाह रे कुटही डौकी, तोला बड़ हांसी आथे, डौका एती मरत ले गारी खात त तोला हांसी आवत नहीं। थोरको तो शरम करे कर रे, रात दिन के निपोर तोर वजह से गारी खात हंव, आज तोला चप्पले चप्पल म सेत रहा, चुपचाप चल ओती खेत। हव जी, मैं तो जाहां, लेकिन तुमन चलिहा त। बड़ा आया जाने वाला, ओती जाके अटल दी, धन काकी गांव की धन ओकर गांव की धन ओकर का। खेत म चुपचाप जाए बर नइ हे, जांगर चोट्टी निपोरी। देख अम्मा, वो तोर बेटा कत्ता कौवात हे निपोर मोला। मैं निपोर इसने म चल दूं अपन मइके निपोर, तैं चाटत रहिहा महतारी बेटा। तुमन ला रांध के देने वाला नइ रही। बहुत आया बउरावत हवा, मैं आ गे हंव जब के तुंहर घर म त। नाही बेटी नाही, वइसे बात नो हे वो। ए भड़ुआ ला ना थोरको समझ नइ हे रे, एक दाना समझदारी नइ हे। छोट छोट बात म ना डौकी ला गारी देवत हे, अपन तो गलती करे बा, एती गारी देवत हे बिचारी ला। वाह रे फुलचुक्की वाह, देखा दे हे ना अपन औकात ला। निपोरी जइसना नाम तइसना काम तोर। चल एती चुपचाप खेत, नइ त आज ना चप्पल म झड़काबे करहां तोला। कइसे गा डेमचुल भाई, खेत नइ जाना हे का गा? नइ जान, भाग बे, साले नी तो आ गे बीच म टांग अड़ाए ती, मीटिंग चला देखा नइ हे। एक से एक आ जाथे बीच म टांग अड़ाए ला, मादर खोल हो, चुपचाप जावा। अरे भड़वा नी तो पहिली घूम के देख ले कोन हे तेहा, तहां बकबे। अरे करिया भाई तैं, अरे का हो गे गा? चल ना निपोर, खेत नइ जावन का तुंहर, निपोर सोझे सोझ ले कौवा दे हे। हाँ जाबो ना, जाबो ना करिया भाई, चल ना गा, तुहिच मन ला तो मैं अगोरत रहे, वइसे अउ सब कोई मन कहाँ हे गा? अरे सब कोई डामर खा तो बइठे हवय गा, तैं ह निपोर नइ आत रहे त तोला बलाए भेजिस हे, खुद तैं निपोर खेत वाला होके पिछवाए रहिथच। नहीं बे नहीं, वइसे बात नहीं, मैं तुमन ला देखत रहे। ले आ त मैं जावत हवं। ए जा जा, हमन आवत हन। कइसे रे निपोरी, तोला जाना हे धन नहीं रे, अब धन ओती दाई के थोथना ला देखा रहिबे। चल ओती। हव तो जाहूँ, निपोर रोज के गारी देत रहिथस, अपन भाई मन ला बता देहूँ तो कुट कुट के मारही तोला। कम में चेता देना वो तोर बेटा ला, निपोर ओती खेतो म गारी दिही। ए बहू जा जा, नइ देवय गारी। बढ़िया खुंदा, धान एकदम जादा हो गे घन, रबाचप खुंदा। हव अम्मा, हव, ले जावत हंव। ए भगवान, का करों, मोर ना मूड़ पिरा जाथे, मोला रात दिन के समझात समझात दिमाग चाटन हो। ओ, भात खाए के निपोर थोकन आनेच लगथे गा। ए सारा ह ना थोकन मुर्राओ लाए म खरथे डेमचुल भाई ला। अब का कहंव ये किस्बा किसम के मन ला। कइसे रे डामर, खाना उना खा डारे बे? हाँ डेमचुल भाई, आ, आ बइठ गा। खाना खा डारेंव, अभिच्चेच खाए हंव। अबे बइठे नइ आए हंव, चल ओती जल्दी खेत। ले ना गा डेमचुल भाई, अभिच्चे तो खाए हंव खाना गा, थोकन बइठन देबे धन नहीं निपोर। अरे डामर समझ रे, तोर बइठाई के चक्कर म निपोर मोर खेत ओती बर्बाद होथे। वाह डेमचुल भाई, तहूँ हा गा निपोर, इसने करबे त मोर निपोर नइ जाता। जा। अब कौन निपोर कहता कि हमको जाता, मैं निपोर नइ जांव, जा, तोला जाना होही ता। निपोर के थोकन बइठनो नइ देवस तैं हा। अबे मजाक करत रहेंव बे, तहूँ नाराज हो जाथस निपोर। निपोर खाए पिए के म मोर सो मजाक नइ चलय डेमचुल भाई। बता दे रहिथंव तोला निपोर। ओ ले बे ले, नइ करंव मजाक, आज के बाद गलती होगे मोर ददा, माफ कर दे। ले ठीक हे, ठीक हे, तोर पहला गलती हे त माफ कर देथंव। आइंदा सोच समझ के करबे, नइ त जा पूछ ले पूरा गांव भर म डामर कोन आदमी हे तेला, जानतेच होबे तैं हा। हव डामर, जानथंव तोला भाई, काबर गुस्सा होथस यार तहूँ हा? अइसे बात कहंव डामर, गुस्सा थोड़ी होबे। देख डेमचुल भाई, गुस्सा वाला बात होही ना, त मैं एक घूंसा दे दहां, मैं गुस्सा नइ करंव, मैं सीधा ठोंकी दहां। न, न, नहीं बे, गुस्सा वाला बात नो हे, पहिली सुनबे ता। हाँ, ले, ले, सुना, का बात हे तेला? देखा, तुमन जल्दी खूंद दिहा ना, त तोर बर स्पेशल चेपटी लाके रखे हंव। ओकर संग म लेग पीस हे, तुंहरे का बना के खाबो आज दहाड़ के। चल जल्दी खुंदवाए लाग दे खेत ला। का, सित्तोन कहाथस ना डेमचुल भाई? हव बे, हव, सही कहात हंव, मजाक नइ करत हंव। वो मुर्रा नमकीन ले गए रहे ना, त लाए हंव। त चल ना डेमचुल भाई, शुभ काम म देरी काबर करथस निपोर? इसना, इसना बात ल पहिली नइ बताए सके। त सुने बर तैयार रहिबे तबे, निपोर तहूँ ह कइसे बात कर देथस? अब चल, चल, निपोर तोर फोकट के नखरा ल हटा, चल निपोर ओती जल्दी खेत ल निपटा के एती पाल्टी साल्टी करबो। डामर भाई चल गा खेत ओती, सब बनिहार मन चल दे हे गा, देखाथे तुमन ला। हव, हव, जाबो बे, ये दे खा के अभिच्चे बइठे रहें। ले चला गा, जल्दी बेरा हो गे, एक तो अइसे भी घाम कतना करत हवय। हव, ले चला ना तबे, चला। वइसे तोला डेमचुल भाई कत्ता बेर के भेजे निपोर, तैं हा पिछुआए रहिथस त बनिहार मन का करही गा? बे वइसे बात नो हे, ये दे बलाए आए डामर ला पूछ ले। हव, हव, करिया भाई मोई ला बलाए आए रहिसे। डेमचुल भाई ह ना कहाथे कि उंकर खेत हो जाही ना, त पाल्टी देहां रात के कहाथे, आज हमरे घर मनाबो। सही म? त चला ना निपोर जल्दी निपटाबो गा, शुभ काम म तुमन देरी काबर करत हा? ई बात ला पहिली बता दे रहिते त का बेती ओती करतेन, भूख एक दिन का दू दिन सहि जाए रहितेन। ले चला जल्दी। अरे निपोर के हो, महूं ला तो अगोर लेवा गा। आ निपोर तुमन ला जल्दी छोड़ आए रहिथे। फपट के गिरिहा निपोर त दांत कान छोला जही। अदरहे छे गांव के मन का समझाए मन ला। चलो रे भैया महूं हा। कइसे रे करिया डामर, कहाँ पिछुआ गे हे रे, नइ दिखत हे? अरे मैं का जानव डेमचुल भाई, हमर पीछू म तो आत रहिसे गा। अबे ए ह ना जनम के पिछुआ हे का रे? का होगे डेमचुल भाई तोला गा? अबे कुछु नहीं बे। कइसे गा, अउ बनिहार मन कहाँ हवय गा? चारे झन हन। अबे अउ मन ह तो नइ आहे रे, आन के म रेंग दिस। चला चारे झन निपटा दिन जल्दी आज। निपोर ए मा तो पोटा तिरा जही निपोर चार झन म गा। नहीं बे, नइ तिरा, ए तरह पहलवान होके निपोर पोटा तिरा जही कहिथस। ए कतेच बड़ खेत हे मार देख तो। वाह, निपोर तोर खेत हे त कते बड़ दिखत हे तोला। अउ मोर खेत रहितिस त निपोर 12 कोस दिखतिस तोला। अच्छा बात करथस निपोर तहूँ ह गा। नहीं बे, वइसे बात नो हे, नहीं, जादा बड़े कोंटा ल ओ कोंटा खुंदे, वो कोंटा ल ओ कोंटा, खतम बात। त पार्टी मनाबो, चला जल्दी खुंदा। नाही गा, एको झन अउ बला न, एत्ते झन म कहाँ खुंदाही? ए ना रे, डामर खुंद देवा बे, जत्ता खुंदाही तेत्ता खुंदा, चला। ले त निपोर कहत हस त खुंद देथन। चल बे करिया खुंदा, मोर मुंह ला का देखत हस निपोर? हो गा, खुंदो, चला। अबे साले टकला, तोर आँखी नइ दिखत बे, आँख ऊपर म बोजात हस निपोर। थोकन ओती घुंच के खुंद ना। मैं का ऊपर म बोजात हँव निपोर, तैं ह तो देख। होथे, खुंदा चुपचाप। देख ना निपोर, एला चेता थोकन, देख ताक के खुंदतिस नहीं। अबे कुछु नहीं होय, लेवा खुंदा तो पहिली। थोर थोर बात म झगड़ा होवत हे। ले दारी देख के खुंदबे दारी, हपचाबे ना त तोर टकला ला फोड़ दहाँ निपोर। ले तो फोड़ के देखबे बेटा, महूँ बताहाँ। तो पगड़ी ला फेंक दे। अब आघू म आके काबर खड़े हस बे निपोर, तोर आँखी कान नइ दिखे का रे? तोला खुंदे नइ आना रहिस त झन आए रहिते। निपोर धा आघू म आके खड़े हस धा, आके हपचात हस ऊपर म निपोर। वाह, अपने आके मोर ऊपर म हपचात हस, मोरे गलती निकालत हस। देखत हस डेमचुल भाई, एकर रेहे लगा। अबे चुप ना रे, निपोर खेत आज खुंदाही धन नहीं, तुमन के झगड़े में इसने निकल जाही दिन लागत हे। ऐ निपोर डेमचुल भाई, एला चेता दे, नहीं त निपोर मैं पोठे पीटहूँ दारी हपचाही त। त मैं नहीं पीटे सकँव बे तोला साले नितो। चुप रे साले तोतुआ टकला निपोर, पहिली गोठियाए ला सीख ले त मोला तैं पीटबे। देख डेमचुल भाई, मोर मजाक उड़ावत हे एह निपोर। अबे झन उड़ावा न मजाक ओकर रे। अरे निपोर खुंदना हे त ढंग से खुंदा ना, नहीं त जात हँव मैं घर, तुमन खुंदत रहा। अबे टेंगना तहूँ नौटंकी झन कर ना बे, ये मन तो करत हे, तैं काबर बीच में पड़त हस? डेमचुल भाई, हव खुंदत हँव गा। लेवा बे भइगे चुपचाप खुंदा। अब मोर निपोर नहीं खुंदय, चल ओती पाल्टी देबे, अब बचे हे तेला कल खुंदबो। निपोर ए टकला ह पूरा मूड ला खराब कर दिस। मैं का खराब करेंव निपोर तोर मुंह ला? चुप रे निपोर के तोतुआ, तोर बहुत के हो जाथे निपोर। अबे चुपा ना बे, आज मोला घर में पिटवाहा रे तइसे लगथे, थोरको कन खेत ला नइ खुंदे हा। तोला निपोर अपन खेत के पड़े हे, लेकिन मोर ऊपर म आके हपचा देथे, तोर आँखी में नइ दिखत हवय। नहीं बे, वइसे बात नो हे। वइसे बात नो हे त अउ कइसे बात हे? रखे रे निपोर तोर पाल्टी अउ तोर खेत ला तोर रेहे मा। मैं जात हँव निपोर, मोर निपोर नइ खुंदय। अबे तुमन के झगड़ा म निपोर मोर नुकसान होवत हे। अरे डेमचुल भाई, तैं मोला निपोर काबर ले आए हस? सोझे ले गारी खाते तैं निपोर। चुप बे, थोकन तैं चुप होई जाते त काय हो रहितिस? वाह ले निपोर, तैं मोले हे निकालत हस गलती। लक निपोर तोर खेत ला तोर पास मा, महूँ जात हँव निपोर, बला आए हस हुसियारी झाले वाला। चल बे करिया, तैं का करे ला अकेल्ला रहिबे बे, मर जाबे रे। बे मन सब कोई तो आपस में झगड़ा होके निपोर मोर नुकसान करके चल दिस। अब मैं का बताहाँ घर में जाके? निपोर मोर दाई ह जानही नहीं खुंदाय खेत ह कहिके त निपोर आज मोला घर में घुसन नहीं देवय। धर के गड़िया दिही साले कुकुर मन, दोस्त के नाम म कलंक हे। अब का करँव मैं ह निपोर, समझ नहीं आथे। अब अकेल्ला मर मर के खुंदहूँ। ए साले हो, अच्छा धोखा दे अबे, तुमन में पाल्टी दा गए तभो ले भाग गया। ए संगवारी हो, तुई मन मोर बर बनिहार खोज देवा। 200 रोजी दा निपोर, ए मन तो गद्दारी कर दिस। तो संगवारी हो, मिलथन अगले वीडियो मा, तुमन झन करिहा ककरो खेत मा इसने जाके, नहीं तो किसान इसने मर जाही निपोर। एक नजर तोला देख लेतेंव गोरी, दिल म उठत हवय लहरा।